सब मन के यीशु सहाय सदी सब स्कूल प्रोग्राम में मैं धर्मा काका रोरे मन के स्वागत करो ना। आज कर पाठ के सतवा पाठ जेकर विषय वस्तु लिखेला सृष्टिकर्ता कर उपासना, जे सृष्टि के रहे सेकर उपासना करे। और याद बचन लेवल जाहे प्रकाशित वाक्य 4:11 से लेवल जाहे। उकर में कहेला, हे हमर प्रभु, हे हमर परमेश्वर, तो है महिमा और आदर और समर्थ कर योग्य है किस काले कि तोरे ऊपरे सब वस्तु है सो सृष्टि होल जाहे और तोर इच्छा रहे कि सृष्टि होलक, तोर इच्छा के अनुसार सृष्टि होलक। ये हमरे कर याद वचन है। तो हमरे इसके आगे पढ़ब, उकर पहले हमरे विनती करब। पवित्र प्रभु धन्यवाद दिल परमेश्वर, ते हमरे के भला चंगा रखिस। एखन हमरे शब्द पाठ पढ़े जाती, उकर विषय ही के सृष्टिकर्ता कर उपासना कहे कर मतलब कि तोर उपासना हमरे के सिखिस ले मदद कर। जितना हमारे श्रोतागण मसीही भाई बहन मन है सबके तो आशीष देबे। विनती सुनाम से मंगोना देकर सुनो स्वर में ग्रहण कर, आमीन। तो आज यह कहेला बहुत बार बहुत चीज़ के हमरे बहुत हल्का मिली हुई, विशेषकर जे बेरा की कहल जाला माए बाप, छोटे बच्चे के छोटे छोटे छुआ मन के माए बाप मन बहुत इज्जत कदर से प्यार ललाट से हमरे के पालन पोषण कराए ना। लेकिन जब हमरे बड़ा हो जाए, बड़का हो जाए तो माए बाप कर इज्जत सम्मान के हमरे खोई देवीला। का लेकिन वो मन हमार जगह हमेशा हमेशा रहे ना, और जब तक नहीं मारे तब तक हमरे जगह रहे ना। लेकिन से ले वो मन के हमरे उतना वैल्यू हमें नहीं देवीला। वही लेखे हमरे कर परमेश्वर आकाश और पृथ्वी और समुद्र और जल कर सोता सब के बना है, और उखे हमरे है सो कभी कभी हमरे भुलाए जाइला। और कहेला कि सूरज चांद तारेगण सारे चीज जमीन जहाँ हमरे खड़ा ही इखो में भी कभी कभी हमरे हल्का में लिविला। यहाँ हमरे लिए सवाल उठेला कि ये सारा ब्रह्मांड में मौजूद सुंदरता, मौजूद आश्चर्यजनक सारे चीज कर शुरुआत शुरू में ही मौजूद रहे। और इके तब है सो तर्क विज्ञान या प्रगतिवाद इकर में का लिखा है सो कोशिश करेला कि अपने से सृष्टि हुई है। लेकिन हमरा सिखाब कि परमेश्वर सब चीज़ के कैसन सृष्टि करी कर बारे में हमरे सीखे बारे से, लेकिन हमरे कि उकर उपासना करे जरूरी है। और हमरे यहाँ देखे पारे कि हमरे बहुत जल्दी सो विश्वास से भटक जाइला। काले हमरे मसीह में अच्छा से जड़ पकड़ल रहे नहीं पारिला, से चलते हमरे सो मसीह में से हमरे बहुत जल्दी भटके कर डर रहेला से। लेकिन परमेश्वर चाहेला कि हमरे कर ऊपरे अपने आप के प्रकट करे चाहेला। यदि हमरा अगर देखब यूहन्ना सुसमाचार 14:22 में होले यीशु जे बरा इस जगत में रहे से बरा कहेला कि चेले मन कर मन के स्थिर करे में और अपन उपदेश के उमन के देते रहे और उमन के ये समझाते रहे कि तोहरे के जीवन में बहुत कलेश हुई, संकट विपत हुई, और संकट उठाते हुए कलेश उठाते हुए भी तोहरे परमेश्वर कर राज में कैसे प्रवेश करे पारबा, ये संवाद है सो देते गेलक। और कहेला कि यूहन्ना 16:33 में कहेला कि मैंने मोय ई मन के ई लगिन कहात हूँ कि संसार में तोहरे के मोर नाम से बहुत कलेश हुई और बहुत तकलीफ हुई, और संसार में तो के इतना कलेश हुई कि तोहरे के विश्वास में बहुत विपत हुई और मेरे तोहरे विश्वास में डगमगा के ना पारो का से। लेकिन मैं तोहरे के शांति के बातें कहात हूँ कहला, परंतु ये बात तोहरे के बता रखा हूँ, तोहरे ढांढस रहबा, तोहरे के बाधा हुई जरूर, लेकिन मैं तोहरे के ये बता चाहत हूँ कि संसार के मोय जीत ले हो, और जब विजयी पर आदमी तोहरे मन संगे रहबू तो संसार तोहरे के कोने करे नहीं पारी। ये है सो समझाते हुए ऐसे उपदेश प्रभु यीशु मसीह जगत में देलक। जब हमरे प्रकाशित वाक्य के किताब पढ़ीला तो ओकर केंद्र बिंदु रहेला कि आराधना, मेन मुद्दा रहेला आराधना। आराधना करे वाला इस दुनिया में जितना भी आदमी में केकरो ना केकरो है सो जरूर आराधना करे ना, भले ईश्वर के हो चाहे है सो परमेश्वर के सृष्टि कर हो, किसी न किसी के आराधना करने से। लेकिन ये प्रकाशित वाक्य के किताब का मुख्य बिंदु केंद्र बिंदु है कि परमेश्वर कर आराधना करा, ओकर स्तुति करा, जे कि स्वर्ग और पृथ्वी और समुद्र और जल के सोता बना है, ओखे तब उपासना करा। ये कहकर मेन मुद्दा है प्रकाशित वाक्य लिखे कर। ये प्रकाशित वाक्य किताब हमरे के बताला कि जिस दुनिया में जिए कर का मुद्दा है, का बात है, और से लेकिन तब हमरे के सृष्टिकर्ता कर उपासना करे है, जीविका से भी और है सो काम से भी परमेश्वर की उपासना करे का है। धन्यवाद। हमरे फिर से अगले पार्ट में जाओ। ये सारा ब्रह्मांड परमेश्वर के अस्तित्व में है, काले कि परमेश्वर सृष्टिकर्ता ने इके और के सब कुछ के बना है। अब हमरा आज कर अगला कर पाठ में रविवार कर पाठ में जाप जिकर में कहा कि दुख तकलीफ कर साथी या कलेश में साथी या कहब तो तकलीफ बेरा कर सांग। हमें यहाँ देखे पारब कि यूहन्ना जे कि पतमुस टापू में एखन दुख और तकलीफ बेरा में रहे और उस तकलीफ के बेरा में हमरे जानीला कि रोमन सम्राट जेकर नाम रहे डोमिनेशियन कर क्रूर शासनकाल में यूहन्ना के पतमुस टापू में भेजल गेलक और वैसन दुख और तकलीफ बेरा में परमेश्वर के दर्शन में कयल के भेंट मुलाकात करलक। प्रकाशित वाक्य किताब एक कर नाम में हमें देखब तो कहलक कि मोय यूहन्ना जो तोर भाई और यीशु कर कलेश और राज कर धीरज में तुहर सहभागी आहो, परमेश्वर कर वचन यीशु मसीह कर गवाही के कारण पतमुस टापू में मैं आहो कहला। वही लेखे हमरा और एक पल देख सकीला जे बेरा कि यीशु मसीह स्वर्गरोहण होलक, स्वर्ग चल गेलक। वो बेरा में जब स्वर्ग चल गेलक तो वो बेरा हमें देखिला कि स्वर्ग जाए से पहले सारे चेला मन है सो गलील में खड़ा रहे और यीशु मसीह देखते देखते आकाश में उठाल गेलक। और जब आकाश में उठाल गेलक तो वो बेरा है सो स्वर्गदूत मन आलय और कहला स्वर्ग आकाश में देखते देखते उठा लिया गया और बादल ने उसको ढाँक ली कहला। यह हमरे के मिले प्रेरित क्रिया 1:9 में। और हमरे देखे पड़ेला कि प्रेरित क्रिया 14:22 में देखा बोले कहले कि परमेश्वर हमरे के ऊपरे अपने आप के प्रगट करे चाहेला, संसार में नहीं लेकिन हमरे के दिल और दिमाग में प्रगट करे चाहेला। मत्ती सुसमाचार 13 कर हमरे अगर 4 पढ़ब तो वहाँ देखे परब एक दृष्टांत दिखिला और वहाँ हमें दिखिला कि एक बीज बोए वाला दृष्टांत और उकर में हमें दिखिला कि एक बीज है जो कि पखन और हल्का मिट्टी के रूप में है सो छीटल जाला और जब वो जन्मेला जड़ बगरा नहीं रह पारेला, तनिके जड़ पकड़ेला और है सो वो मुर जाएला बहुत जल्दी समय में। वही लेखे हमरे कर विश्वास भी जब मसीह में अच्छा से जड़ पकड़ा नहीं रहेला तो हमरे भी मसीह के है सो त्याग पे दिला, मसीह के है सो हमरे विश्वास पूर्वक पकड़े के नहीं पारेला और एक दिन हमरे गिर जाएला। पूरा बाइबल शास्त्र में कर मुख्य मुद्दा यह है कि परमेश्वर इस जगत के सृष्टि के लिए उकरे है सो सेवा और आराधना करा कहेला। तो हमरे देखे के बारे ला कि सृष्टि में परमेश्वर कर कितना समर्थ शक्ति के देखे के पारी ला कि सारे जगत के का लिखे है सो सृष्टि करलक, का लिखे सो बनालक, उकर समर्थ शक्ति के हमरे है सो असीमित शक्ति के हमरे देखे के पारी ला। और इसकर से हमें देखे के पारी ला कि परमेश्वर महान परमेश्वर कहल जाला कि सूरज कर ब्याय लगभग कहला कि सूरज कर व्यास लगभग 8,65,000 मील है कहला और पृथ्वी आकाश के 10 लाख ग्रह समाय सकेला। पृथ्वी जितना बड़का है उतना बड़का ग्रह है सो सूरज में 10 लाख है सो पृथ्वी के जितना बड़का है उतना है सो सूरज में समाय सकेला। एकर से बैठ के हमरे देखे के पड़ेला कि परमेश्वर इस आकाश में टिमटिमाते का लिखे झुनझुना दे है, का लिखे लटका दे है, ना लाठी है, ना खूटा है, ना तार है, ना बिजली बातें कुछ भी नहीं, लेकिन आकाश में झुनझुनाते तारेगण के हमरे दिख सकीला, बदरी के हमरे दिखीला, एक जगह से दूसरी जगह जाते हुए दिखीला, हवा कर प्रभाव के दिख सकीला, पूरब से पश्चिम तक जाएला हमें दिख सकीला कि एकर प्रभाव के। ये लेके हमें जाने के पड़ेला कि सृष्टिकर्ता परमेश्वर महान है। हवा हमरे सृष्टि के नहीं लेकिन बहुत आदमी मन परमेश्वर के सृष्टि कर उपासना करे शुरू करे हैं, सूरज भगवान के उपासना करे शुरू है, बहुत सारा जानवर माना है, जानवर के भी हमरे मनुष्य जाति मन ओके भी ईश्वर माने शुरू कर रही, गाछ वृक्ष भी हमरे सो ईश्वर माने शुरू कर रही। लेकिन प्यारे मसीह भाई बहन मन, प्यारे भाई बहन मन, तोहरे मन के मैं बता के होना कि सारे जगत के परमेश्वर बना है वही ईश्वर ही के, हमके तो के भी वही बना है। इस जगत में जितना भी हमरे देखे पड़ेला हर एक चीज़ के परमेश्वर बना है से। लेकिन मोर निवेदन है कि आवा हमरे सृष्टि के नहीं लेकिन सृष्टिकर्ता परमेश्वर के उपासना करब ताकि उकर इज्जत सम्मान हमरे कर पारो, हमरे के जीवन से उकर इज्जत और सम्मान हो पारो और एक दिन परमेश्वर के राज में हमरे है सो न्याय में विचार हुई और न्याय में हमरे है सो सफल हो पारब और हमरे अनंत जीवन में प्रवेश कर पारब परमेश्वर कर अनुग्रह से। ईश्वर हमरे के आज कर पाठ में आशीष देवे। हमरे अगले पाठ में जाब। सोमवार कर पाठ में कहेला सृष्टिकर्ता कर उपासना करा। प्रकाशित वाक्य कर किताब 14:1 में पहला स्वर्गदूत कर संदेश में कहेला परमेश्वर से डारा रुकर महिमा करा, काले कि वह स्वर्ग और पृथ्वी और समुद्र और जल कर सोते बना है, उकर आराधना करा, काले कि उकर न्याय करे कर समय आय पहुँच जाए से। लेकिन तब हमरे के सृष्टिकर्ता कर उपासना करे चाहिए। यशायाह कर किताब में 40:26 में कहेला अपने कर अपन अपन आँख के उठाए के देखा कि के सृष्टि कई रहे, तारा मन के गिना गिने पराला होले कहल। और कहला ये सारे गण के परमेश्वर बना है, सबका नाम परमेश्वर जानेला और ओके गिने कर ओके सक्षम शक्ति है, ये लिखे कहला। यूहन्ना सुसमाचार 1:1-3 अगर पढ़ा बोले कर में पढ़ लिखे, आदि में बचन रहे, बचन परमेश्वर कर संग रहे और बचन परमेश्वर रहे। ये लिखे हमें देखी ले कि सारा सृष्टि में परमेश्वर रहे और परमेश्वर ही तब इस दुनिया के सृष्टि के रहे। और अगर हमें ये लिखे हमरे देखे पड़ेला रोमी कर किताब अगर हमरे पढ़ब 1:20 में तो कहेला कि काले की उकर अनदेखी गुण के अर्थात कि सनातन समर्थ और परमेश्वर जगत कर सृष्टि कर काम के हमरे दी के सृष्टि के द्वारा से हमरे परमेश्वर के समझ सकीला कि परमेश्वर कितना समर्थी परमेश्वर रहे सके हमरे देखे पारीला। प्रकाशित वाक्य 14:7 में हमें दिखीला कि सृष्टिकर्ता परमेश्वर कर आराधना करा कहेला, काले कि न्याय कर समय आए। न्याय कर समय कहे कर मतलब कि विचार कर समय आए और वो विचार की तोहरे हमरे पापी है कि धर्मी है, हमरे जीवन पाओ कि मरण पर। ऐसा समय में परमेश्वर करके हमरे के उपासना बहुत जरूरी करे का है, काले कि परमेश्वर हमरे के निकट है। ये संवाद के देवे कर मुख्य मुद्दा यह है कि अधिकांश संसार कर आदमी मन विकासवाद के है सो स्वीकार कर ले हैं, ओके माइंड स्वीक हैं। आदि मन विश्वास कराने की जगत विकासवाद शुरू होलक, एक बार में ईश्वर मनुष्य के नहीं बना है, लेकिन सीट धीरे धीरे आदमी बहुत विकासवाद कहे कि आदमी पहले बंदर रहे, बंदरा से धीरे धीरे पूँछ कट गेलक और आदमी बन गए। और ये बहुत सारा विकासवाद कहानियाँ है, लेकिन परमेश्वर इस विश्वास के बेरा में परमेश्वर ये बता कर कोशिश करे लेकिन सृष्टिकर्ता कर उपासना करना कितना जरूरी है। हम उत्पत्ति कर किताब 1:1 में देखा आदि में परमेश्वर ने आकाश और पृथ्वी और समुद्र की सृष्टि की कहला। आकाश आदि में परमेश्वर ने कहला, तो शुरुआत में परमेश्वर का करलक जगत के बनालक। मंगलवार कर पाठ में कहले एक परमेश्वर जे निकट है। हमरे दिखिला कि सूरज चंद्रमा तारेगण के अस्तित्व देलक परमेश्वर, ओके बनालक परमेश्वर, सारे ग्रह के बनालक परमेश्वर। इस जीवन भर ओके हमने इस जगत में जितना भी चीज जानती है सबके जीवन परमेश्वर है सो देलक। एक ईश्वर होए के नाते कहेला कि सब चीज़ के है सो हमरे अपन सृष्टि के द्वारा अपन प्यार के है सो प्रकट करलक। वो कहेला कि वह परमेश्वर जो सारे इसराइली जाति के मिस्र देश से दसत्व के घर से निकलालक और है सो लालक। और कहेला कि उमन के 40 बरस जंगल में भटकते हुए उमन के अगुवाई करलक। वह परमेश्वर जे कि 40 बरस के दरमियान में उमन के स्वर्गीय भोजन मन्ना कर भोजन देलक। उमन के पका चुका का जरूरत नहीं पड़ता, काहे मस आनंद कर दिन रहे, यात्रा करत रहे, भूख लगात रहे, समय के अनुसार उमन के स्वर्गीय भोजन मन्ना के रूप में उमन के खाना साँझ बिहान है सो रोज बिहान है सो मिलत रहे। और ये लेके हमरे दिखेला कि फिर जब उमन कर यात्रा पूरा होलक जिरहोन नगर के शहरपना के काले के गिरा देलक। और ये लिखे हमें दिखीला कि परमेश्वर एक समर्थ परमेश्वर है कि एक विजयी परमेश्वर ही के इस जगत में अलग, इस जगत में भी उनके बहुत सारा ताड़ना देवल गेलक, उनके है सो गिरा कर कोशिश कर गेलक, दोष लगाल गेलक, लेकिन प्रभु यीशु मसीह क्रूस में मरलक, मर के जी उठलक और जी उठाल बादे है सो विजयी प्राप्त करलक। से हमरे के सौभाग्यशाली होए के चाही एक परमेश्वर जेकर हमरे निकट रहे और परमेश्वर विजयी परमेश्वर ही के। रोमी कर किताब में कहेला, रोमी कर किताब नहीं, दूसरा कुरिन्थी 5:17 में कहेला यदि हमरे मसीह में आई तो एक नया सृष्टि आई। क्या कहला हमरे अगर मसीह में आई तो हमरे एक नया सृष्टि आई कहेला। से ले बीतल बात बीत गलक से के छोड़ देवा और देखा सब कुछ नया हो गलक कहेला। और यह हमारे भजन संहिता कर किताब 139 के 15 से 18 तक हमारे पाठ होले कहला कि मेरे लिए मोर लगिन हे ईश्वर तोर विचार काही बहुमूल्य है, अधि मोय उके मैं गिनबू होले तो बालू कर तिनके कर समान है, उकर से भी अधिक है कहला, के गिन सकेला तो है महान ही ये लिखे है सो भजनकार कहेला। और हमारे देखा कुलुस्सी कर किताब 1:17 में भी हमने देखे कर सब वस्तु में प्रथम और सब वस्तु उसी में स्थिर है कहकर मतलब यीशु मसीह में स्थिर है ये लिखे हमें देखे पारीला। तो हमरे देखे पारीला कि धर्मशास्त्र पवित्र शास्त्र बाइबल परमेश्वर की श्रेष्ठता कर बात करेला, उके ऊंचा उठाएला। और ये विचार ईश्वर कर सारा सृष्टि के ऊपर मौजूद है। जितना भी हमारा सृष्टि दिखेला सब सृष्टि में ये मौजूद है कि सबसे श्रेष्ठ परमेश्वर ही के कह के। लेकिन वे परमेश्वर कर अस्तित्व के बारे में भी बात करेला कि परमेश्वर भी किस तरह से इस दुनिया के भीतर मौजूद है। ये नहीं कि सृष्टि कर देलक और छोड़ देलक, नहीं, परमेश्वर इस दुनिया में भी हमरे और तोहर के बीच में है सो मौजूद है। बाइबल का में बहुत सारा इतिहास पड़ीला, बहुत सारा कहानी हमें देखे पड़ेला। वो कहला कि इसमें गहराई में वचन के गहराई से हमरे के ले जाएला। यहाँ कहला यशायाह कर किताब 57 कर 15 में कहला, ऊंचे और पवित्र स्थान में निवास करो ना और उकर साथ भी रहो ना, जे मन खिदित और दुखित और दीन है उमन कर मन में भी मोय रहो ना कहला। और यूहन्ना रचित सुसमाचार 17 कर 23 में कहला कि मोय उनमें और उमन मोर में रहबे कहला। और इकर से सिद्ध होई के एक हो जाबे और जगत जाने पारी कि उमन के थोड़े के मोय भेजो कहला। और जैसन कि तोने मोर से प्रेम रखा उसने भी दूसरा से भी तोहरे प्रेम रखबा कहला। महान संदेश परमेश्वर कर महानता, परमेश्वर कर महान शक्ति के ऐसो प्रकट करेला। सारा ब्राह्मण भी परमेश्वर कर महिमा और उपासना करेला। कहला कि अपन समानता में बदले कर वादा कर है अगर हमरे मसीह के स्वीकार करीला तो। और हमरे देखा प्रेरित क्रिया 17 कर 28 में हमें देखा तो कि देखे पर अब परमेश्वर जे अरबों खरबों तारे गण के आकाश गण के बना है और उके स्थिर कर है, वह परमेश्वर हमरे में ऊपरे रहेला, हमरे संगे चले चाहेला। और कहला कि हमरे कर दिल में भी वो काम करेला, हमरे के पाप से शुद्ध वह करेला और शुद्ध होए के लेकिन उकर ठिन आवे के लिए वह हमरे के अगुवाई करेला से। लेकिन हे प्यारे मसीह भाई और बहन मन, अब हमरे वह एक परमेश्वर जो हमरे कर निकट में है, हमरे कर दुख और सुख समय में रहेला, उकर हमरे उपासना करब। ये लेखे हमरे ईश्वर मदद करे कि हमरे है सो उकर उपासना और करते हुए उकर लेकिन तैयार होए परब। धन्यवाद। अब हमरे फिर से अगला पाठ में जाओ। उकर में कहेला बुधवार कर पाठ में सुसमाचार न्याय और सृष्टि पहला स्वर्गदूत कर संदेश में हमें दिखीला कि उकर एकदम बहुत जोरदार समाचार कहला। और आकाश में उड़ते हुए है यूहन्ना दिखेला कि स्वर्गदूत मन है सो उड़ते उड़ते आवे ना और बहुत ऊंचा शब्द से एकदम चिल्लाते हुए कहे ना कि परमेश्वर से डरा, परमेश्वर से डरा और उका उपासना करा, काले कि उकर न्याय कर समय पहुँच जाए। वह परमेश्वर जी आकाश पृथ्वी समुद्र और जल कर सोता बना है, कहकर मतलब कि सारे ब्राह्मण के बना है वो परमेश्वर कर उपासना करा, उकर न्याय करे कर समय आए पहुँचे। इस संवाद में हमने देखे पड़ेला कि सृष्टिकर्ता के रूप में परमेश्वर सत्य के प्रस्तुत करेला, सच्चाई के प्रस्तुत करेली कर केंद्र बिंदु है परमेश्वर के प्रकट करे। खास समय में जेबरा के विकासवाद कर समय में अंतिम समय में सारा संसार कर आदिम मन है सो विकासवाद के विश्वास करन, यहाँ तक कि मसीह भाई बहन मन, बहुत सारे मसीह भाई बहन मन भी विकासवाद के सो विश्वास करे शुरू कर रहे हैं, और उपासना करे शुरू कर रहे हैं और परमेश्वर के छोड़ के दूसरा कर उपासना करे शुरू कर रहे हैं मसीह भाई बहन मन भी। तो इस समय में बहुत बड़ा चैलेंज है कि हमरे परमेश्वर कर है सो उपासना करब, ये घोषणा करते हुए कि परमेश्वर कर सेवा करा और उपासना करा, जे कि सृष्टि कर है, जे आकाश के बना है, समुद्र के बना है, जल कर सोता के बना है, ओकर सेवा करा, ओकर उपासना करा, काले के न्याय कर समय पहुँच जाए। ये ललकार तोहरे और हमरे के है परमेश्वर दे है। यहाँ पौलुस यहाँ हमरे के बता कर कोशिश कर ले इफिसी कर किताब 3:9 में कहेला कि ये बात प्रकाशित करमू कि सब भेद कर प्रावधान का ही के, जे कि सब से सृष्टि करे वाला परमेश्वर जे आदि में गुप्त रहे कहेला। कुलुसी किताब 1:15 में कहेला कि अदृश्य परमेश्वर के प्रति रूप सारा सृष्टि कर पहला उठा परमेश्वर ही के कहेला। रोमी के किताब 5:8 में कहला एक आराधना कर, एक उपासना कर सब पर दंड कर कारण होलक। एक आदमी के जरिए से पाप जगत में अलग और उकर पाप से चलते सारा जगत दंड होलक। वही लिखे एक ही आदमी के आज्ञा के मान के उकर जरिए से सारा जगत है सो जीवन के प्राप्त कर सकेला। वो प्रभु यीशु मसीह के जरिए से हम रहे सो सारा जीवन प्राप्त कर सकेला। अब हमरा अगला पाठ में जाब, बृहस्पतिवार कर पाठ में कहले क्रूस ऊपरे सृष्टिकर्ता, क्रूस ऊपरे सृष्टिकर्ता। हमरे हिया कही लकी देखे पारब कहला कि हमरे सृष्टिकर्ता के रूप में जितना अधिक कर सकीला और आश्चर्य कर सकीला कि प्रभु के आराधना करे। और बहुत कुछ है जे कि पहले से देख चुकी, लेकिन फिर भी देखे के लायक बात यह है कि हमार सृष्टिकर्ता हमार मुक्तिदाता भी है, जे कि परमेश्वर ने हमरे के बनालक और परमेश्वर ही है जे कि हमरे के है सो पाप से छुड़ाला। वह परमेश्वर ने कहेला कि हम मनुष्य के अपने स्वरूप में अपनी समानता में बनाबो कहेला। एक उत्पत्ति कर किताब 1:26 हमरे मनुष्य के अपने स्वरूप में अपनी इच्छा अनुसार बनाबो कहला। परमेश्वर मनुष्य के बनालक अपन स्वरूप में कहकर मतलब परमेश्वर का स्वरूप हमरे जैसा नहीं तैसा नहीं, हमरे तो पापी है भाई बहन मान। परमेश्वर कर स्वरूप पवित्र रहे, हमरे मनुष्य जाति के परमेश्वर पवित्र बनाए रहे, लेकिन पाप होवे के बाद में हमरे का स्वरूप है सो पापी हुई जाही, हमरे का स्वभाव ही पाप हुई जाहे। से यह पाप से छुटकारा देवे के लगिन, यह पाप से बचा के लगिन प्रभु यीशु मसीह जगत मालक और हमरे के चाहेला कि हमरे है सो हमरे पाप से छुटकारा पाओ का। और एक हमें दिखेला कि मत्ती सुसमाचार 34:46 में 27:46 में कहेला कि हे मोर परमेश्वर, हे मोर परमेश्वर तोय मोके काले छूट देले। ये लिखा हमें देखिले कि प्रभु यीशु मसीह इस जगत में आलक और क्रूस में अपन बहुमूल्य लहू के बहालक और वो बेरा एक मनुष्य रहे। अरे भाई बहन मान मनुष्य के रूप में जगत में प्रभु यीशु मसीह आ रहे हमरे, लेकिन उनके दुख तकलीफ होलक से, लेकिन कहला हे मोर परमेश्वर तोय मोके काले छूट देले। और ये लिखे हमें दिखिला कि प्रभु यीशु मसीह है सो बलिदान होलक और ओकर बलिदान से हमरे है सो जीवन पाविला। पहला स्वर्गदूत का संदेश हमरे के बताला कि हमरे के काले परमेश्वर के उपासना करे के चाहिए, काले को है सृष्टिकर्ता परमेश्वर ही के और वो न्याय करे वाला है, से हमरे के ऊपर उपासना करे के चाहिए। यूहन्ना सुसमाचार 19:16-30 तक पढ़ा भला में दिखिला कि प्रभु यीशु मसीह काले के क्रूस में तोर और मोर लगिन बलिदान होलक। कुलुस्सीकर किताब 1:16 में देखा बोले काले कि सब वस्तु उकरे में सृष्टि हुई, कहकर प्रभु यीशु मसीह में सृष्टि हुई है। से लेकिन हमरे के है सो क्रूस में यीशु मसीह के देखे कर कोशिश करे कहे और उकर से छुटकारा पावे कर कोशिश करे कहे। धन्यवाद। अब हमरे आज के पाठ के हमरे कंक्लूज करब और उकर में हमें दिखली आज कर पाठ में कि सृष्टिकर्ता परमेश्वर कर उपासना हमरे के करे का है, काले करे का है। हमें देख ली कि परमेश्वर का के रहे दुख और तकलीफ के बेरा में हमरे कर संग रहेला, सृष्टिकर्ता कर हमरे को उपासना करे के लगिन प्रकाशित वाक्य कर किताब पहला स्वर्गदूत संदेश में घोषणा करेला। और हमें दिखली मंगलवार कर पाठ में कि परमेश्वर जे के हमरे कर हर एक दुख और तकलीफ बेरा में भी निकट रहे, इसराइली मन संगे निकट रहलक दुख तकलीफ बेरा में, हमरे कर संगे भी परमेश्वर है सो दुख तकलीफ के बेरा में हमरे कर संग रहेला। सुसमाचार और न्याय हमरे देखे पारली बुधवार कर पाठ में और काले हमें जानी ला कि सुसमाचार और न्याय का समय है, से हमरे के सुसमाचार के प्रचार करे के है और न्याय कर समय हुई जाए हमारा तोर जीवन और मरण का न्याय, से हमरे के ईश्वर के निकट रह के बहुत भक्ति भावना के साथ ओकर आराधना हमरे के करे का है। फिर हमने देख ली कि क्रूस के रूप में प्रभु यीशु मसीह की हमरे का अंतिम पाठ रहे और हमने देख ली कि क्रूस के रूप में प्रभु यीशु मसीह है सो बलिदान होलक, सृष्टिकर्ता होवे कर बावजूद भी इस जगत में अलग दास कर रूप धारण करलक और मनुष्य के समानता में अलग और मनुष्य के रूप में प्रकट होलक और अपने आप के दीन करलक, इतना दीन करलक, इतना आज्ञाकारी रहलक कि अपने प्राण के भी है सो न्यौछावर कर दिलक। से लेकिन अब हमरे परमेश्वर के सेवा और उपासना करब। धन्यवाद। अब हमरा से सब पाठ के अंत करब, हमरा है सो प्रार्थना करब। पवित्र प्रभु धन्यवाद देवीला तो सबत पाठ पढ़े में हमरे के मदद कर ले, जितना भी हमारे श्रोता भाई और बहन मन आयो अब्बा मन सुनत है सो मन के तो बहुत आशीष देबे और मदद कर भी कि वो मन भी तोर उपासना करे पारमाए, ना कि सृष्टि के तोर तो है परमेश्वर ही की सृष्टिकर्ता परमेश्वर ही की तोर उपासना करते हुए तोर राज लगिन हमरे तैयार हो पारब। ईश्वर हर एक जन के आशीष दे, आमीन। सो मन के इस पाठ में जुड़े लेकिन बहुत बहुत धन्यवाद। मैं धर्मा खाखा फिर से अगले एपिसोड में मिलबो, अगला सप्ताह में मिलबो। तब तक के लिए सब मन के जोहार, नमस्कार कहोना।